हे प्रभु तुमर कोटि कोटि धन्यवाद। हे जगन्नाथ ठाकुरे मो माँ बापा मो बापा को से शैतान हत्या करदेला। हाँ माँ माँ पागल ही बुलुची और मो भाई को खोजी खोजी थकी गली किंतु पाई पारलिनी। शेष से ऋषि बाबा मो जीवन बंचेले। मु कौन आ करी जे सबु जगार खोजी सारे किंतु मो भाई रो संधान मु पाई पारुनी। वाह की सुंदर की चमत्कार अति सुंदर भारी सुंदर देखा जाउछिल। सतरे कहबाकू बाध्य होछि आउ सुंदरी तुमर सुंदर रूपरे तुम पाखरे मु पागल हे जाइछिलो पागल। सुन देख मु किसी तुमको किसी करबिनी कथा टिके बुझार चेष्टा कर। तबे मो कथा राजी हो जाओ तबे मो पाखक चली आस आसलो मना करबनी। देख तबे तबे मो हाथ रे हाथ चली दियो देखिब तुम भाग्यटा बदली जीव। सत कहूँ विद्या तमे सब कौन कहूच तमे किए आ मो सहित एमिति कथबार्ता करूछ। मो किए आ तमे किए सेटा मो किछि भी पचारुनी बास एतिके कहूची तबे मो हाथ मोटा को चली आसिलो। सतरे तुमको जदि न पाइबी ना मो पागल हो जीविलो। तुम आसो आसो मो पाखक आस मो आउ किछि रही पारुनी लो मो रही पारुनी तेणु मो कथा राजी जाओ आस। सत कहूँ लो तुम पाखक आस आसलो आसलो सुंदरी आस मनटा को बुझे दियो पागल मनटा को बुझे दियो। बड़ा करबनी आसो आसो कहूँ देखो तुमको
ମୋର ଭୁଲ ହେଇଯାଇଛି ଦତ୍ତରାଜ। ମୁଁ ନ ଜାଣି ଆପଣଙ୍କୁ ଗୋଇଠା ମାରି ଦେଇଛି ଦତ୍ତରାଜ। ଗୁରୁଦେବ ମୋର ବହୁତ ଭୁଲ ହେଇଯାଇଛି। ଏ ଶୈତାନ ମୋ ପାଖରେ ଥାଇ ମୋରି ଖାଇ ମୋ ଦେହ ରୂପକୁ ଗୋଇଠା ମାରିଛୁ ନାହିଁ। ଚାମୁଣ୍ଡ ମାଳ ହବ ମୋ ପାଖରେ ଯେ କଣ୍ଟାଇ ଛିଡ଼ା ହେ ତା ପାଇଁ କାଳ ହିଁ କାଳ। ওরে শয়তান ও কার্যরে বাধা সৃষ্টি করিয়া পাই এই যে তোর সাহস নাই নাই তোর এতে দম্ভ হইগলা মুন্ড মাল কার্যরে বাধা সৃষ্টি করুছু মরিবু মরিবু ମୋ ହାତରେ ମରିବୁ। ଗୁରୁଦେବ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଶେଷ ଥର ପାଇଁ କହୁଛି ଗୁରୁଦେବ, ଆଜିଠାରୁ ମୁଁ ସେନାପତି ପଦତ୍ୟାଗ କରୁଛି। পাগল এসে করবে ছোট বেলু পলি পশে বড়ি শো করে ମୁଁ সেনাপতি পদরে পদস্থ করেছি। হয় গুরুদেব আজঠাରୁ ମୁଁ ହୋଇଯାଇଛି ଏ ବୈଦ ରାଜ୍ୟର ସେନାପତି ରୁଦ୍ର ବଳିଆର ସିଂହ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଯଦି ତୋର ଦମ୍ଭ ଚାମୁଣ୍ଡ ମୁଣ୍ଡ ଭଲ ପାଖରେ ଆସି ବାଧା ସୃଷ୍ଟି କରୁଛୁ ସେନାପତି ପଦରୁ ତୋତେ ବହିଷ୍କୃତ କରିଛୁ। କଣ କହୁଛୁ ତୁ ମୋ ପାଖରେ ରହିବୁନି। ଓ ମଧ୍ୟ ଚାହେଁନି ତ ଭଳିଆ ମଣିଷକୁ କେବେ ମଧ୍ୟ ଚାହେଁନା। ଜୀବନରେ ଯଦି ଭୟ ଅଛି ତ ଏଇଠୁ ପଳେଇ ଯା। অসম্ভব କାର୍ଯ୍ୟରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରନା। ଏବେ ବି ସମୟ ଅଛି ଏଇଠୁ ପଳେଇ ଯା। রে মূর্খ চামুন্ড মুন্ড মাল, আরে জানিছু নাট ମଧ୍ୟ ପାଟିରେ ଆସିଗଲାଣି। পাখ ঘুমুরিলে শিকার খোঁজে, এ রুদ্র বলিয়ার ঘুমুরিলে পুরাপুরি লাশ। ତାପରେ କଣ କହୁଛୁ? କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ତୁ? ତୁ ବାହାରି ଯାଇଛୁ ପୁଣି ମତେ ଭୟ ଦେଖାଉଛୁ। ଶୈତାନ ତୁ ମତେ ଭୟ ଦେଖାଉଛୁ। হ্যাঁ